सारी बहनां ने राम राम। भाई आज मेरे बहनां ने एक प्यारी सी बात सुनावांगे। भाई कह दें भाई, दाणे दाणे पर लिख्या खाणे आले का नाम। तो बहनों भाई, जिस तरह एक सेठ था अर वो पूरा भाई जिस तरह भंडारे लाया करदा, अर वो भंडारे लांदे लांदे तो उसका है ना एक दिन अहम आ जावा है उस सेठ का। तो उसका अहम तोड़न खातर भी कोई संत आत्मा आ जावा है। तो वो संत आत्मा आ जावा है तो उसका आगे ना वो कहण लाग जा, भाई देख, मन्ने इतना बड़ा भंडारा लाया, भाई मैं न्यू करूँ, मन्ने इतने जिमाए, मन्ने इतने भंडारे ला दिए। तो उस आगे फैलाण लग गया। तो उस संत ने कह्या, भाई आप कड़े तै बना रहे हो और कड़े तै खुआ रहे हो? भाई वो थोड़ा है, भाई जिस तरह भाई द्रौपदी ने वरदान मिला और था, भाई उसका कितने संत आ जाएं, भाई वो भोजन करा दे। तो उसने कहा, भाई जो कुछ दे रहा है ना, यो भी भगवान दे रहा है, अगर भगवान नी देवेगा तो तू कड़े तै खुआ सके है? न्यू कहा। Our new कहा, जितना भी आपां खावां हां भाई, कड़ियाँ भी खावां हां ना, न्यू नी कह दे भाई दाणे दाणे पे है खाणे आला का नाम। न्यू कहा, या तो बात हो ही नहीं सकती। भी संत आत्मा ने भी न्यू ही कहा। तो अपना उस सेठ का तो भाई चढ़ होगी। तो उस सेठ ने के कहा, नौकर ताई कहा है ना, बोला, 52 भाई भोगां की थाली तैयार करके ल्या, 52 प्रकार का भोजन का भोग तैयार कर। तो उसका जो अपना रसोईया था, वो थाली बना कर ले आया और उसका सामने रख दिया, संत आत्मा के सामने। तो भाई जिस टाइम पर संत आत्मा के सामने रख्या, तो उसने, सेठ जी ने वा थाली उस संत आत्मा का आगे तै ठा ली। Our new कहा बहनों, जब भी अपने पर भाई जिसका नाम लेकर आपां तैयार करावां ना, तो वा उसे टाइम पर उसे का नां की बोली जावा है। तो उस सेठ ने कहा, देख, न्यू कहा, या बनी तो आप खातर थी, जरूरी नहीं भाई, our new कहा, इतनी खाऊंगा ही मैं। तो अपना our new कहा, इसका जवाब दे। तो अपना वा संत आत्मा ने वा अपना बैठी रही, उसने कुछ जवाब नहीं दिया। इतनी आना मैं जिस तरह बोला, इतनी मैं खाऊंगा भाई, उसमें तो एक उतनी निवाला ठाया ना खाण खातर। इतनी आन में भाई उसकी पत्नी का फोन आ जाया, भाई कह दे भई बेटा का एक्सीडेंट हो गया। तो उसने जो भी बड़की उस थाली में तै ठाई थी, वा भी वापिस डाल कर और वो भाज लिया, अस्पताल की तरफ चला गया। तो जिस टाइम पर वो अस्पताल में गया, तो उसकी पत्नी अपना बुरी तरह बैठी करी और बेटे ते भी कोई होश नहीं था। तो होश नहीं था कि उसने, सेठ ने रोटी खाई ओड़ नी थी, और उसकी पत्नी है ना मंदिर में तै आई थी, और मंदिर में तै जुकर प्रसाद रूपी कोई डोसला उसने मिल्या ओड़ था, तो वा अपने लिए और अपना बेटा खातर ले आई थी। तो अपना बाणिया तो उड़ा जाकर तड़पण लग गया, भाई खाणा बदल उती भूख लाग रही। और उसने देख्या करया, भाई देख, भाई जिस तरह भी संत था वो सही कह था, भाई दाणे दाणे पे लिख्या खाणे आला का नाम। न्यू कह, तेरी तो थाली करी कराई भी न्यू के न्यू रहगी। तो उसने अपनी पत्नी का जो था उस झोला में तो खाण का था, वो काढ़ के और वो बाणिया सारा चट कर जा है। तो उसकी पत्नी ने कहा, न्यू कही, ये तो प्रसाद मेरा और बेटे का था, भई हमने खाणा था और ये तो आप खा गए। तो उसकी पत्नी ने कहा, भई कोई बात नहीं। उसकी पत्नी ने भी यही बात कही, भई कोई बात नहीं, भई दाणे दाणे पर लिख्या खाणे आला का नाम। तो सेठ के तो फिर कान खड़े हो गए। बोले, इसे बात तै तो मैं तंग आ रहा न्यू कह पीछे तै, और भाई, और यही बात तू कहो है। तो फिर उसने थोड़ा, हाँ भाई, जिस तरह भाई छो नहीं हो जाकर और उसके ऊपर गोल करनी हो, भाई इस बात पे इतना रुदन हो गया, क्यों हुई यह बात, क्यों करके हुई? तो उसने ना उसके ऊपर डिस्कस करा, न्यू देख्या, उसकी तरफ झांक कर देख्या, तो उसने कहा, फिर कहा, न्यू कहा, ठीक हो है तो न्यू कहा, न्यू कहा, भाई दाणे दाणे पे लिख्या खाणे आला का नाम। भाई, कितना वो हुआ है, भाई के बेरा जिसका न्योंदा द्यां, भाई वो तो खाण नहीं पा, और के बेरा कोई और बना बुलाया भी खा जाए, या के बेरा अपना घर में हिसाब बने रहो, करा कौन आ जावे। तो बहनों जाते कह दे भई दाणे दाणे पर लिख्या है खाणे आले का नाम। तो या कहाणी भी बहनों किसी लागी, सारे बहनों ने राम राम।